Subscribe now and press the bell icon. Never miss an update. रहीम अॼु शायरी जो गोलवान आहे वो आहे बंद कर। सचो सपूरज सुकूत आहीं त सनी करण बंद कर। सचो सपूरज सुकूत आहीं त सनी करण बंद कर। पर जे अहले कलम आहीं त पुछ बदमारी थियण बंद कर। लिखी थो त लिख इंसानी हक़नि ते अॼु। लिखी थो त लिख अॼु इंसानी हक़नि ते। अजायो कंहिंजे ख़ुशामद में लिखण बंद कर। सचो सुपुरज आहीं त सनी करण बंद कर। ज़ुल्म ज़ोर ज़्यादती हित ज़रा ज़्यादा थिए थी। सूर सब समाज जा कलम ज़रिए वधण बंद कर। सचो सपूरज सुकूत आहीं त सनी करण बंद कर। अगर आहीं अहलियत ते न कर गुरूर तूं। अगर आहीं अहलियत ते न कर गुरूर तूं। अख तिरछी सां कंहिंजो बूट पॉलिश करण बंद कर। सचो सपूरज आहीं त सनी करण बंद कर। 20 ग्रेड अथई त भल वेह भली कुर्सी ते। 20 वेहण जो ग्रेड अथई त भल वेह कुर्सी ते। जे न त पोइ हरू भरू कुर्सी खे लुगण बंद कर। सचो सुपुरज आहीं त सनी करण बंद कर। पर जे अहले कलम आहीं त पुछ बदमारी थियण बंद कर। कौम जी मोहब्बत में जोश जज्बा रखी तो त रख। कौम जी मोहब्बत में जोश जज्बा रखी तो त रख। पोइ हिक मिंट बि फर्ज़ खां परे थियण बंद कर। पर जे अहले इल्म आहीं त पुछ बदमारी थियण बंद कर। सबखे समझ बराबर जे तूं सखी आं। सबखे समझ बराबर जे तूं सखी आं। खुदा जी खल्क जी खिदमत में फ़र्क करण बंद कर। सचो सपूरज सुकूत आहीं त सनी करण बंद कर। मुनसिफ़ आहीं त थी चङो मुंतज़िम ऐं धार नज़्म ज़ब्त। मुसन्निफ़ आहीं मुनसिफ़ आहीं त थी चङो मुंतज़िम ऐं धार नज़्म ज़ब्त। कॾहिं बि लूसी लपाटिया ते कन धरण बंद कर। कॾहिं बि लूसी लपाटिया ॾे कन धरण बंद कर। सचो सुपुरज आहीं त सनी करण बंद कर। अगर सदाईं थो मसीहा त थी ॾेखार जो मसीह तूं। अगर सदाईं थो मसीहा त थी ॾेखार जो मसीह। लाचार ऐं बेवसन खे कंपनियुनि जी दवा ॾियण बंद कर। कानून जे क़ाइदे सां प्रचार जे चाहीं थो। कानून जे क़ाइदे सां प्रचार जे चाहीं थो त अदल में अदावत सां अटकल करण बंद कर। राज सां राज में अगर राज करण थो चाहीं चिंजणी राज खे रख राज में। ॿिए खे राज ॾियण बंद कर। सचो सुकूत आहीं त सनी करण बंद कर। पर जे अहले कलम आहीं त पुछ बदमारी थियण बंद कर।